यस्ते मन्यो विदद्वज्रसायकसह वोजः पुष्यते विश्वमानुषको साख्यामदा समार्यन्त्वया युजा सहस्कृतेन सहसा सहस्वता मन्युरिन्द्रो मन्युरे वासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदा मन्युं यशैलते मानुषीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभीहि मन्यो तपसस्तवीयां तपसा युजा विजहि शत्रूनो अमित्रः वृत्रः दस्युः च विश्वावशून्याभरात्वन्नः त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयंभूर्भामो अभिमातिशाहः विश्वजर्षणिस्सहुरिस्सहावानस्मान् सोजःपुतना सुदेहि अभागः सन्नवपरेतोऽस्मितवक्रत्वात् विशस्य प्रचेतः अन्त्वा मन्यो क्रतुज्जहीलाहं स्वातनोर्बलदेया यमेहि अयन्ते अस्युपमे ह्यर्वाङ् प्रतीचीनः सहुरे विश्वदायः मन्यो वज्रन्नभिमामाववुत्स्वहना वदस्योऽनृतभो ध्यापेः अभिप्रेहि दक्षिणतो भवामेदा पुत्राणि जङ्घना बभूरि जुहोमि ते तरुणं मद्वो अग्रमुपावुपांशु प्रथमापि भावा त्वया मन्यो सरथमारुचन्तो हर्षमानो दोषु दुदितामरुत्वः तिग्मेशवायुधा संशिशान अभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्योद्विषितः सहस्रसेनान्येन्नः सहुरे हूतये दिये हत्वा यशत्रून्यभजस्व वेदवोचोऽमिमानो विमृदो नुदस्व सहस्वमन्यो अभिमातिमस्मे रुजन् ऋणं प्रमुणं प्रेहि शत्रूनो उग्रन्ते पाचो नन्वारुरुद्रे वसी वसन्नयस एकजत्वं एको बहूनामसि मन्यवेलितो विषं युधये संशिशादि अकुर्त्वरुत्वया युजा वयं जुमन्तं घोषं विजयाय कुर्महे विजेशकृतीन्द्र इवानवब्रवोऽस्माकं मन्योऽधिपा भवेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमसि विद्मातमुत्संयत आबभूदा आभूत्या सहजा वज्रसायक सहो बिबर्षभिभूत उत्तरम् अर्त्वा नो मन्यो सहमेद्येति महाधनस्य पुरुहूत संसृजे संसृष्टं धनमुभयो समाकृतमस्मभ्यो दत्तां वरुणश्च मन्योः बियन्ददानाहृदयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्तां धन्वनाका धन्वना जिञ्जयेम धन्वना तीव्रा समदो जयेम धनुष्यत्रोरपकामं कृणोति धन्वना सर्वाः प्रदिशो जयेम यो माहृता मनसा यश्च वाचा यो ब्रह्मणा कर्मणा देष्टिदेवाः यश्रुतेन हृदयेनेष्टिता ततस्येन्द्रवज्रेण शत्रून् शिरश्चिनत्मि शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं जौर्नो देव्यभयन्नो अस्तु शिवादिश प्रदिश बुद्धिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें वों ह्रीं हरिमर्कटमर्कटाय नमः मन्युराजाय विद्महे तापसपुत्राय धीमहि तन्नो मन्यः प्रचोदयात् ॐ यस्ते मन्यो विदद्वज्रसायक सह वोचः पुष्यते विश्वमानुषको साख्यामदा समार्यन्त्वया युजा सहस्कृतेन सहसा सहस्वता मन्युरिन्द्रो मन्युरे वासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युं यशैलते मानुषीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभीहि मन्यो तवसस्तवीयां तपसा युजा विजहि शत्रूनो अमित्रः वृत्रः दस्युः च विश्वावशून्याभरात्वन्नः
त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयंभूद्भामो अभिमातिशाहः विश्वजर्षणिः सहुरिस्सहावानस्मान्तो जक्पृतनासु देहि अभागः सन्नवपरे एतो अस्मितवक्रत्वा तविसस्य प्रचेतः अन्त्वा मन्यो क्रतुज्जेलाहं स्वातनोर्बलदेया यमेहि अयन्ते अस्युपमेक्यर्वाङ् प्रदेचेन सहुरे विश्वदायः मन्यो वज्रन्नभिमामाववुत्स्वहना वदस्योन् पृतवोऽध्यापेः अभिप्रेहि दक्षिणतो भवामेदा वृत्राणि जङ्घना बभूरि जुहोमि ते तरुणं मध्वो अग्रमुपावुपां सुप्रथमापि भावा त्वया मन्यो सरधमारुजन्तो हर्षमानो सोदृशिता तिग्मेश आयुधा संशिशानाभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्योत्विषितः सहस्रसेनान्येन्नः सहुरे हूतयेदि हत्वा यशत्रून्यभज स्ववेदवोजोमिमानो विमृदो नुदस्व सहस्वमन्यो अभिमातिमस्मै रुजन् ऋणं प्रमुणं प्रेहि शत्रूनो उग्रन्ते पाजो नन्वारुरुद्रे वसीवसन् नयसेकजत्वं एको बहूनामसि मन्यवेळितो विषं युधये संशिशादि अकुर्त्वरुत्वया आयुजा वयं जुमन्तं घोषं विजयाय कुर्महे विजयशकृतीन्द्र इव नवप्रभोऽस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमसि विद्मातमुत्संयता बभूदा आभूत्या सहज वज्रसायक सहो बिभर्षभिभूतवुत्तरं कर्त्वा नो मन्यो सहमेद्येति महा धनस्य पुरुहूत संसृजे संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यो दत्तां वरुणश्च मन्योः भियं ददानाहृतयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्तां धन्वना का धन्वना जिञ्जयेम धन्वना तीव्रा समदो जयेम धनुष्यत्रोरपकामं कृणोति धन्वना सर्वाः प्रदिशो जयेम यो मा हृदा मनसा यश्च वाचा यो ब्रह्मणा कर्मणा देष्टि देवाः यश्रुतेन हृदयेनेष्ठिता ततस्येन्द्रवज्रेण शत्रून् शिरश्चिनत्मि शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु शिवादिश प्रदिश बुद्धिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें कें ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय नमः मन्युराजाय विद्महे तापसपुत्राय धीमहि तन्नो मन्युः प्रचोदयात् ओम शांति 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 सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम् ॐ मन्युराजाय विद्महे तापसपुत्राय धीमहि तन्नो मन्युः प्रचोदयात्
ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం భూర్భువస్సువః సర్వారిష్టశాంతిరస్తు. ఓం హిరణ్యవర్ణాసు చ యః పావకాయాసు జాతః కశ్యపో యాస్మింద్రః అగ్నీయా గర్భం దధిరే విరూపాస్తాన ఆపస్సిగ్గుస్యో న భవంతో యాసాగుం రాజా వరుణో యాతి మధ్యే సత్యానృతే అవవస్యంజనానాం మధుశ్చ్యుతస్సు చ యో యాః పావకాస్తాన ఆపస్సిగ్గుస్యో న భవంతో యాసాం దేవాదివి కృణ్వంతి భక్షయ్యా అంతరిక్షే బహుదా భవంతి యాక్ పృథివీం పయసోందంతి శుక్రాస్తాన ఆపస్సిగ్గుస్యో న భవంతు శివేన మా చక్షుతా పశ్యతాపశివయా తనువోపస్పృశ తత్వచం మే సర్వాగుం అగ్నిగుం రక్షుషదో హువేవో మయి వర్చో బలమోజో నిధత్త పవమానస్సు వర్జన. ఇంకా పద అమ్మ దగ్గరికి పద. చిన్నగా గుడ్ జాబ్. ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం యస్తే మన్యో విదద్వజ్రసాయక సహవోజః పుష్యతి విశ్వమానుషకో సాఖ్యామదా సమార్యంత్వయా ఆయుజ సహస్కృతేన సహసా సహస్వత మన్యురింద్రో మన్యురేవాసదేవో మన్యుర్హోతా వరుణో జాతవేదాః మన్యుం దిశైలతే మానుషీర్యాః పాహినో మన్యో తపసా సజోషాః అభీహి మన్యో తవసస్తవీయాం తపసా యుజా విజహి శత్రునో అమిత్రః వృత్రః దస్యుః చ విశ్వావసూన్యా భరాత్వన్నః. ఓం శాంతి శాంతి శాంతి. తీసుకెళ్ళమాట, తీసుకెళ్ళి రాసేసి ఇంకెవరైనా కొత్త వాళ్ళు ఉంటారు వాళ్ళకి కూడా